approaches. This is جی from my side. Thank you so much. ڈاکٹر صاحب بہت آپ نے ڈیٹیل میں بتایا. جو بسن اسپیشل انیشیٹو ہوں یا رائز پروجیکٹ کی بات کی ہو آپ نے, اور جو کہا کہ جی یہ جو کاؤنٹر انسرجنسی ہے اس میں 80% نان کائنیٹک میئرز ہونے چاہیے تاکہ آپ نے لوگوں کو مین اسٹریم بھی کرنا ہے, ادروائز آپ نے انسینٹو بھی دینا ہے. اور آزاد بلوچستان والے بڑے تھوڑے لوگ ہیں, لیکن ظاہری بات ہے کسی قسم کی ایسی کوئی گنجائش نہیں ہے پاکستان کے کمل آواز آپریٹر. نہیں آ رہی آپ کی, انمیوٹ کر دیں. سر آپ مجھے سن سکتے ڈاکٹر صاحب مجھے سن سکتے ہیں وہ میرا تو اسپیکر آف نہیں ہے. Yes, میں سن رہا ہوں. Yes. اوکے اوکے اوکے. تو جیسے آپ نے آزاد بلوچستان کی بات کی, وہ تو تھوڑے سے لوگ ہیں, وہ دہشت گرد ہیں, تو ظاہری بات ہے ان کو تو اسی انداز سے ڈیل کرنا چاہیے جس طرح کسی ریاست کو ڈیل کرنا چاہیے. عبدالباسط صاحب سب سے پہلے تو معذرت بھی, اب آپ کو تھوڑا لیٹ ہو گئے, لیکن میں کیونکہ دوست محمد جو ہیں وہ کوئٹہ سے تھے تو میں سمجھ رہا تھا کہ ڈاکٹر سعید کلیم امام نے ایک بڑی ڈیٹیل جو ہے وہ ہمیں ایکسپلین کیا, تو ہمیں وہاں سے لوکل بھی پرسپیکٹو مل جاتا کہ وہاں پہ کیا اور ہے. بس اب آپ نے ریسنٹلی بھی ایک پیپر لکھا ہے, that is on the evolution of implications of militant drones. یہ جو تھریٹ لینڈسکیپ چینج ہو رہا ہے, what do you make of that right now جو ابھی سچویشن ڈیولپ ہوئی ہے, بہت زیادہ ٹینشن دنیا کی اس کے اوپر آئی ہے, آپ کیسے دیکھتے ہیں بلوچستان کی اس ایشو کو, اور ہمیں اس کا حل بھی بتانا ہے آپ. Thank you, Kamal, Azad Saab. It's a pleasure to be here. Honored to share this panel with Kaleem Imam Saab. I think جو ایک ہی چیز ہے پڑھنے والی, وہ ان کا آرٹیکل عرب نیوز میں میرا خیال ہے وہی پڑھیں, اور وہ بہت ہے. باقی باتیں کر دیتے ہیں, کرنے والی ہے, میں ریپیٹ کر دیتا ہوں, بٹ آئی تھنک وہ بڑا بولڈ ایڈمیشن ہے, اینڈ آئی تھنک جو ریئل کنورسیشن ہے وہ اسی کے اندر ہے. میں آ جاتا ہوں لینڈسکیپ پہ. یہاں پہ دیکھیں کمر تھوڑی تلخ باتیں کروں گا, لیکن مجھے اجازت دیجیے گا کیونکہ میرا خیال ہے وقت ہے. دیکھیں البرٹ آئنسٹائن جو ہے وہ انسینٹی کو ڈیفائن ایسے کرتا ہے کہ انسینٹی از ڈوئنگ دا سیم تھنگ اوور اینڈ اوور اگین اینڈ ایکسپیکٹ ڈفرنٹ ریزلٹس. تو آپ وہی یو ہیو بین ڈگنگ ان یور ہیلز, یو ہیو بین ڈبلنگ ڈاؤن, اور آپ سمجھتے ہیں کہ اس بار نتیجہ مختلف ہوگا. وہ پورے کا پورا جو کانفلکٹ تھا وہ بگاڑ کا شکار ہوتا گیا ہے, وہ خلفشار بڑھتی گئی ہے, وہ انسیکیورٹی بڑھتی گئی ہے, اور آج ہم جہاں پہ کھڑے ہیں وہ اس وجہ سے کھڑے ہیں کہ ہمارے اندر وہ پولیٹیکل ول. دیکھیں یہاں بہت ساری باتیں ہوئیں, گاڈ از گاڈ, شیپ از شیپ, کلیم صاحب نے کی, اعزاز صاحب نے کی, آپ نے کی. میں ایک ہی چیز کہوں گا, پولیٹیکل ول, بس اتنی, اس سے زیادہ کی ضرورت نہیں ہے. جینوئن پولیٹیکل ول کی بات ہے یہ, وہ اگر ہوگی. یہاں پہ لیڈرشپ کی فقدان ہے, گورننس کا فقدان ہے, یہاں پہ سنسیریٹی نہیں ہے, ہماری کنورسیشن ہی ریئل نہیں ہے. ہم پتہ نہیں کیا باتیں کرتے ہیں, ہم پتہ نہیں کس دنیا میں رہتے ہیں, ہم پتہ نہیں کیا نیریٹو پش کر رہے ہیں. ریئل نیریٹو کی بات کریں, لوگوں کے جو دکھ ہے اس کا مداوع کریں, اس کے اوپر مرہم رکھیں اور وہاں سے شروع کریں. مطلب ہے آپ نے یہاں سے یہ بات پتہ ہے کہاں سے شروع ہوئی تھی؟ یہ بات شروع ہوئی تھی کہ یو ول ناٹ نو واٹ ہیز ہٹ یو, وہاں سے یہ بات شروع ہوئی تھی. آج دیکھیں ایک پوری جنریشن, an entire generation has been lost to the conflict in Balochistan. 2006-7 میں دیکھیں جن زی کب سے شروع ہوتا ہے, 2011-12 سے شروع ہوتا ہے, جن الفا کب سے ہوگا, 2000 جو ملینیلز جنہیں کہتے ہیں, 2001-2 کی جنریشن ہوگی. یعنی جو جن الفا یا جو ملینیل ہے بلوچستان میں وہ 5-6 سال کا ہوگا جب وہ نواب اختر بگٹی کی اسیسینیشن ہوتی ہے, ٹھیک ہے. اور جب جن الفا آئی تو یہ کانفلکٹ بڑا میچور ہو گیا تھا, 11-12 میں چلا گیا تھا کمر, ٹھیک ہے. تو آپ کسی میں کے ساتھ بھی بلوچستان میں بات کر لیں, جو انفورس ڈس اپیرنسز کا مسئلہ ہے, وہ بچے جو ہیں, یہ جنریشن جو ہے, یا ان کا کوئی رشتہ دار ہوگا, یا کوئی دوست ہوگا, یا دوست کا رشتہ دار ہوگا, یا کوئی کلاس فیلو ہوگا, somebody has gone missing. So you have an entire generation of Baloch youth which have grown up seeing the conflict, seeing the enforced disappearances. وہ اس کے نیچے بڑے ہوئے ہیں, احساس محرومی کے نیچے بڑے ہوئے ہیں. یہاں کافی سارے تھیوریٹیکل فریم ورک کی بات ہوئی ہے, آپ جا کے
रिलेटिव डेप्रीवेशन को पढ़े, रिलेटिवली डिप्राइव्ड है बलोच, रिलेटिवली डिप्राइव्ड है। अब जब डेवलपमेंट वहां आई है, एजुकेशन वहां आई है, मॉडर्नाइजेशन वहां आई है, टेक्नोलॉजी का इंफ्यूजन हुआ है, सोशल मीडिया वहां पे पहुंचा है, तो वो अपनी इकोनॉमिक सिचुएशन को बाकी एथनिक ग्रुपों के साथ कंपेयर करते हैं। जब वो कंपेयर करते हैं तो फिर वो कहते हैं बॉस हमारे साथ तो हैंड हो गया। और फिर नैरेटिव कहां से बनता है? वो सोशल मीडिया पे बनता है, और उस नैरेटिव को अब आप कंट्रोल नहीं कर पा रहे हैं। तो जो आप क्योंकि रेमेडीज की तरफ आ रहे हैं तो मैं उधर ही चला जाता हूं। तो इसको अब मेरा ख्याल है इंसैनिटी को छोड़ना पड़ेगा कि बीमार हुए जिसके सबब उसी अतार के लोंदे से दवा लेते हैं, ये छोड़ दें, ये छोड़ दें। तो यहाँ पे करें ये कि जो आपकी मिलिट्री पॉलिसी है उसकी पॉलिटिसाइजेशन को बंद करें, और आपकी जो पॉलिटिक्स है उसकी मिलिटराइजेशन को बंद करें। खुदा के लिए यहाँ पे जेन्युइन लीडरशिप लाए, जो लोगों के अंदर जिसकी जो है जड़ें हो, जिसकी लोगों में रूट्स हो। जो आपके ब्रिज थे, बलोच सोसाइटी के जो ब्रिज थे रियासत के साथ, उन्हें तो आपने साइडलाइन कर दिया। आज अख्तर मेंगल का क्या हुआ? अब्दुल मालिक बलोच साहब कहां गए? मीर हासिल बिजन जो मेरा ख्याल है हो गए, वो लोग कहां है? आपके जो ब्रिजेस थे उनको तो आपने खुद उड़ा के रख दिया। और आप समझते थे कि आप मिलिटराइज करके यू विल थंडर योर वे एंड यू विल बुलेट और बम योर वे टू द विक्ट्री। नहीं होता सर। आज 25 साल हो गए इस कॉन्फ्लिक्ट को, ये कॉन्फ्लिक्ट इवॉल्व कर गया है। ये ट्राइबल कॉन्फ्लिक्ट से शुरू हुआ था, आज मिडिल क्लास अर्बन इंसर्जेंसी बन गया है। वो डेविड किल्कुलन की बुक पढ़े ना, वो अर्बन गुरिल्ला की, तो गुरिल्ला माउंटेन से उतर के शहरों में आ रहा है। ये गुरिल्ले अब शहरों में कोयटा कैंट तक आए हैं, गवादर में आए हैं, चाबी में इकोनॉमिक वॉरफेयर कर रहे हैं, सैटेलाइट फोन यूज करते हैं, इंक्रिप्टेड कम्युनिकेशन के आलात उनके पास है, स्टारलिंक का इंटरनेट उनके पास है। अमेरिका जो असला अफगानिस्तान में छोड़ के गया उसको वो यूज कर रहे हैं। आप इंटरनेट सस्पेंड करते हैं, उनकी फीड चल रही होती है। क्यों? कि एक ब्रदर मुस्लिम मुल्क से वो एंटीना आ रहे हैं सैटेलाइट स्टारलिंक के इंटरनेट के। तो मेरा ख्याल है बोल्ड बातें करने की जरूरत है। पुलों से बहुत पानी गुजर गया है, लेपा पोती का ये काम नहीं होगा। हाँ, बार बार कहा जाता है कि पॉलिटिक्स को चांस दिया जाए। वो कहते हैं कि क्या मैं पॉलिटिक्स को ब्रेक डाउन कर देता हूं फॉर योर ऑडियंस एंड फॉर द पैनल, और इस पे खत्म करूंगा। सबसे पहले काउंटर इंसर्जेंसी, एक इमाम साहब कलीम साहब बैठे हैं, ये सर्व कर चुके हैं। काउंटर इंसर्जेंसी के अंदर जो मिलिट्री कंपोनेंट होता है वो एक पॉलिटिकल स्ट्रेटेजी के नीचे आता है। आपका एक पॉलिटिकल विजन होता है जिसके तहत आप फोर्स को यूज करते हैं। आप इमेजिन करें कि एक जली है, आप उस जली को पुश कर रहे हो, आप फोर्स लगा के पुश कर रहे हो, पुश करके आप एक वैक्यूम क्रिएट करते हो। वो स्पेस जो आप बनाते हो पुश करके, उस स्पेस में पॉलिटिकल फोर्सेस ने आके एडवांटेजेस क्रिएट करने होते हैं। So the military force that you apply is for the political processes to follow. यहाँ पे कोई पॉलिटिकल कंपोनेंट है नहीं। आप मिलिटराइजेशन करके सत्यानाश करके रख दिया है। ये पॉलिसी अगर काम कर रही होती तो अब तक रिजल्ट डिलीवर हो गए होते। मैं एक मिसाल देता हूं, आज की गवर्नमेंट आज कह देगी हम सबसे बात करने पे तैयार है, आए बात करें। जो भी है, बशीर है, कोई और है, आए बात करें। 6 महीने आप ये कहते रहे। आप यकीन करेंगे इंसर्जेंसी की रिक्रूटमेंट से 50% इस गुब्बारे से हवा वैसे ही निकल जाएगी, वैसे ही निकल जाएगी। आप चांस तो ले, आप इतना इनसिक्योर है कि आप चांस ही नहीं ले रहे। तो एक तो काउंटर इंसर्जेंसी के मिलिट्री कंपोनेंट पे एक पॉलिटिकल स्ट्रेटजी बनाएं जो एक नेशनल कंसेंसस के साथ आनी चाहिए। ये नंबर 1 है। इसका जो दूसरी साइड है पॉलिटिक्स की, इसका जियोपॉलिटिकल एंगल है। इस पे बड़ी खुली बात हो चुकी है। इसके अंदर जितने भी एक्सटर्नल एलिमेंट्स इन्वॉल्व है, वो ईरान से हो या हिंदुस्तान से हो, अफगानिस्तान से हो, कुछ और ब्रदर मुस्लिम मुल्क है, मैं डर के नाम नहीं ले रहा, लेकिन मेरा ख्याल है वो जब पाकिस्तान का जो रोल मिडिल ईस्ट में इवॉल्व हो रहा है, डिप्लोमेटिकली इसको टेकअप करना चाहिए, और वो उस एंगल को भी प्रॉपरली हर राइट फोरम पे उसको आप हाईलाइट करें विद एविडेंस। केस आपका स्ट्रांग है, डिप्लोमेटिक पॉलिटिकल कैपिटल आपके पास है, आपकी बात सुनी जाएगी, उसको हाईलाइट करेंगे, उसका जियोपॉलिटिकल। इसका थर्ड एंगल जो है वो है सेंटर पेरिफेरी का ब्रोकन रिलेशनशिप। सेंटर पेरिफेरी का ब्रोकन रिलेशनशिप, आई थिंक यू नीड टू रिपेयर दैट। कोयटा और इस्लामाबाद को दे नीड टू बिल्ड ब्रिजेस, और वो ब्रिजेस एक फ्रैंक पॉलिटिकल डायलॉग, खाली बलूचिस्तान के वसाइल की तरफ ना देखे, प्लीज उसके मसाइल की तरफ भी देखे। ये बहुत ज्यादा इंपॉर्टेंट है। डेवलपमेंट पार्टिसिपेटरी डेवलपमेंट करें।
लोगों से पूछे कि उनके क्या मसाइल है, उसको उस तरीके से जो है हल करने की कोशिश करें। लास्ट चीज जो इसके अंदर है वो गवर्नेंस का डेफिसिट है। सो द थिंग व्हिच कीप्स द ग्लू जो है, जो स्टेट और सोसाइटी को जोड़ के रखती है, द ग्लू व्हिच कीप्स द स्टेट एंड सोसाइटी इंटैक्ट इज गवर्नेंस। गवर्नेंस का कोई इंडिकेटर बलूचिस्तान में उठा ले, पूरे का पूरा जो है टोटल आपको वहां पे आपको जो है वो एक सत्यानाश मिल जाएगा। यहाँ पे कलीम साहब ने बड़ी एक इंपॉर्टेंट बात की थी, आई थिंक याद रखिएगा, जो एसिमेट्रिक कॉन्फ्लिक्ट होते हैं, इंसर्जेंसीज और टेररिज्म, terrorist groups, it is states win against terrorist groups, but societies prevail against extremism. Societies prevail against extremism. Radical ideologies, extremist ideologies, separatist narrative को reject करती है आपकी society, but उसके लिए आपको दो चीज चाहिए होते हैं, whole of society approach, whole of government approach. whole of society and government approach के लिए आपको चाहिए community resilience, social cohesion. आज आप देख लें आपकी कोहेजन कहां खड़ी है और विज़ावी पोलराइजेशन कहां खड़ी है। लोगों को इकट्ठा करें, उनके जख्मों पे मरहम रखें, जो रियल इश्यूज है प्लीज जो एलिफेंट इन द रूम है उसको एड्रेस करें, और कंसिस्टेंट अनइंटरप्टेड पॉलिटिकल प्रोसेस फॉर द लव ऑफ गॉड फॉर अ चेंज इसको अलाउ करें, और एक ओपन डायलॉग की ऑफर करें। मैं आज कह रहा हूं आपके फोरम पे 6 महीने से 1 साल बना के रखें। इंसर्जेंसी की रिक्रूटमेंट के गुब्बारे से आधी हवा ना निकल गई तो मैं भी इधर यूं अब कर लेंगे बात पे। सॉरी मैं बढ़ के